मुल्क जो नाले वारो सहाफ़ी सलीम साफ़ी पंहिंजे ज़ल्मे ख़लीलज़ाद ऐं इमरान ख़ान जे उनवान सां मज़मून में लिखे थो त ज़ल्मे ख़लीलज़ाद सां मुंहिंजी पहिरीं मुलाक़ात 9/11 वारनि वाक़िअनि खां 2 महीना पहिरीं अमरीका में थी हुई। पाक अफ़गान सहाफ़ियुनि जो हिकु वफ़द अमरीका जे दौरे ते वियो हो, जंहिंजो मां बि हिसो हुयुसि। रहीमुल्ला यूसुफ़ज़ई मरहूम असांजे वफ़द जो अॻवान हो। ते ॿुधायो त ज़ल्मे ख़लीलज़ाद अमरीका में इंतिहाई अहम माण्हू आहे, उन सां मुलाक़ात करणी आहे। असां मां अक्सर साथियुनि उन मुलाक़ात मां निहायत ख़राबु तासुरु वरितो, छो त असां जेतिरनि बि अमरीकियुनि सां मिलियासीं उन्हनि मां सभिनी खां ख़राबु रवैयो ज़ल्मे ख़लीलज़ाद जो हो। हू पश्तो ऐं दरी ॿोलियूं ॻाल्हाए सघे थो ऐं असां बार बार साणुसि पश्तो में ॻाल्हाइण जी कोशिशि कई, पर हुन जवाब में हिकु लफ़्ज़ पश्तो जो न ॻाल्हायो ऐं अमरीकी अंदाज़ में अंग्रेज़ी ॻाल्हाईंदो रहियो। संदसि हर ॻाल्हि मां पाकिस्तान सां नफ़रत झलकी रही हुई ऐं ईअं लॻी रहियो हो त पाकिस्तान बाबति अमरीकी ऐं अफ़गानी कावड़ संदसि ज़ात में शामिलु थी वई आहे। 9/11 वारनि वाक़िअनि खां पोइ हू मंज़र आम ते अची वियो। उन वक़्त खां वठी हिन वक़्त ताईं मां संदसि सरगर्मियुनि ऐं बयाननि जो गौर सां जाइज़ो वठंदो रहियो आहियां। ज़ल्मे ख़लीलज़ाद बुनियादी तौर ते पुख़्तून अफ़गान आहे, पर संदसि पैदाइश उज़्बेक जे शहर मज़ार शरीफ़ में थी। हू स्कॉलरशिप ते तालीम लाइ अमरीका वियो ऐं पोइ अमरीका जो ई थी रहिजी वियो। शिकागो यूनिवर्सिटी मां डॉक्टरेट जी डिग्री वठण खां पोइ हू अमरीका जी बचाव ऐं परॾेही वज़ारत में मुख़्तलिफ़ हैसियतुनि में कमु कंदो रहियो। अमल जे लिहाज़ खां हू अमरीकी आहे ऐं मुस्लमान हुजण नाते खेसि वधीक मुस्लमान मुल्कनि बाबति अमरीकी पॉलिसियुनि या वरी उते अमरीकी मुफ़ादनि जी हासिलात लाइ इस्तेमालु कयो वेंदो रहियो आहे। हिन अमरीकी मुफ़ादनि जी हासिलात में अहिड़ीअ रीति बुनियादी किरदारु अदा कयो जो स्टेट डिपार्टमेंट परॾेही वज़ारत सां लाॻापियल हुजण बावजूदु खेसि बचाव वारे सेक्रेटरी गेट डोनाल्ड रम्सफील्ड ऐं डिक चीनी खेसि डिफेंस मेडल सां नवाज़ियो। कुझु रिपोर्टुनि मुताबिक़ सदर चूंडजण खां पोइ सदर बुश खेसि नेशनल सिक्योरिटी एडवाइज़र बणाइणु चाहियो थे, पर कुंडालीज़ा राइस जो पलड़ो भारी निकितो। तालिबान ख़िलाफ़ अमरीकी हमले खां अॻु ऐं पोइ ज़ल्मे ख़लीलज़ाद अमरीकी इंतिज़ामिया ते ज़ोर ॾींदो रहियो त तालिबान ख़िलाफ़ कार्रवाइनि खां वधीक पाकिस्तान मथां दबाव विझण जी ज़रूरत आहे। अफ़गानिस्तान ते अमरीकी कब्ज़े खां पोइ हू उते अमरीका जो सफ़ीर मुक़ररु कयो वियो। ज़ल्मे ख़लीलज़ाद जहिड़नि माण्हुनि जे मशवरे ते हिक तरफ़ ग्वांतानामो बे ऐं बिग्राम जहिड़ा अक़ूबत खाना क़ाइमु कया विया, त ॿिए पासे वरी अमरीकी राति जो घरनि में दाख़िल थी कार्रवाइयूं कंदा रहिया। ज़ल्मे ख़लीलज़ाद जी आख़िरी सरकारी ज़िम्मेदारी तालिबान सां दोहा ॻाल्हियुनि लाइ अमरीकी सदर जे ख़ुसूसी नुमाइंदे वारी हुई ऐं उन लाइ CIA, पेंटागन ऐं स्टेट डिपार्टमेंट खे बि सदर जे हुकूमत ते संदसि मातहत कयो वियो। उन मां अंदाज़ो लॻाए सघिजे थो त अमरीकियुनि वटि संदसि अहमियत केतिरी आहे। इमरान ख़ान जी हुकूमत जे ख़ात्मे खां पोइ कुझु वक़्त खां पोइ हू ॻुझे दौरे ते पाकिस्तान आयो ऐं बनी गाला में इमरान ख़ान सां 3 कलाकनि ताईं 1-to-1 मुलाक़ात कई। इमरान ख़ान खां पोइ हू जंहिं ॿिए फ़र्द सां मिलियो उहो आर्मी चीफ जनरल क़मर जावेद बाजवा हो ऐं उन मुलाक़ात में हिन बाजवा ते ज़ोर ॾिनो त हू इमरान ख़ान सां ठाह करे। उन खां पोइ टेलीफोन ते बि हू राब्तो करे जनरल बाजवा खे इमरान ख़ान सां मुलाक़ात लाइ क़ाइल कंदो रहियो। ऐवान सदर में ॿिन्ही में जेका मुलाक़ात थी उहा बि ज़ल्मे ख़लीलज़ाद जी कोशिशुनि सां थी। परदे में रही किरदारु अदा करण खां पोइ ज़ल्मे ख़लीलज़ाद हाणे इमरान ख़ान जी हिमायत में खुली करे अॻियां आयो आहे ऐं उन जे हक़ में अहिड़ी त ट्वीट कई आहे ॼण ज़ल्मे ख़लीलज़ाद न पर अली अमीन गंदापुर हुजे। इमरान ख़ान चवंदो हो त संदसि हुकूमत अमरीका किराई, पर संदसि हिमायत में खुली करे चीन या रूस न पर अमरीकी इस्टेब्लिशमेंट जो अहम किरदारु अॻियां आयो आहे। ग्वांतानामो बे, अबू ग़रीब ऐं बिग्राम जी अक़ूबत खाननि में थींदड़ इंसानी ज़ुल्म जी वकालत कंदड़ ज़ल्मे ख़लीलज़ाद चई रहियो आहे त PTI वारनि सां ज़्यादती थी आहे। उहा ॻाल्हि मामले जी हक़ीक़त खे सम्झण लाइ काफ़ी न आहे, पर हक़ीक़त सम्झण लाइ अक़ुल जो इस्तेमालु ज़रूरी आहे।